खट्टा नहीं करन को, खट्टा नहीं करन को, खट्टा नहीं करन को, खट्टा नहीं करन को। एकदम खेलना, धीरे खेलना। खट्टा नहीं करन को, खट्टा नहीं करन को, खट्टा नहीं करन को, खट्टा नहीं करन को। ए से आटा, बी से भाटा, सी से चाटा। का कहे रे? सॉरी भैया। ना, का कहे हो का तू? ए फॉर आटा, बी फॉर भाटा, सी फॉर चाटा। ए लाड़ा तो एक नंबर चीज है बे। ए फॉर आटा, बी फॉर भाटा, सी फॉर चाटा। हेलो दीपिका, ते कछु पढ़त हस रे? मैं तो एको कनी नहीं पढ़े हैं बहिनी। कभू वो बुता ल करत, कभू वो बुता ल कर। अभी गोबर फेंके जहाँ अउ आके तेकर बहरी बार जा। अच्छा, मैं तोला फोन एकर बर कर रहे हैं कि मोला राजनीति के फेयर चाहिए रहिसे। राजनीति के काम मोर करे कुछ के फेयर नहीं, मैं कैसे पढ़ूं, टेंशन धर दे। अलग से रहते तो काम बुता करो आ। कैसे पढ़ूं? गाय हो। अब पढ़े सढ़े नहीं, अब पढ़े बर आही। नहीं पढ़े तो पेपर पक्का फेल हो जहाँ। तो उधर अलग से खाना में ना, वो दादा के बेल्ट ला खाए डाकी, दाई के गाड़ी। एक काम करथा, अंजू ल फोन लगा लेथा। हेलो अंजू, बढ़िया हस ना? हाँ, हाँ, महू बढ़िया हाँ। ओ, एकर फोन लगा रहे हैं कि परीक्षा में मेन मेन उत्तर रही थी, मोला बता देना। हाँ, हाँ, रुक, रुक, मैं कॉपी पेन लेके आता हूँ, रुक। 2 hours later. Hello baby. हाँ, स्कूल में आ रहे तो मस्त दिखत रहे बम पूरा। अभी काय करत हस? हाँ, परीक्षा के बाद मिलबो है। ले ले, लव you, bye, Tata. अब तो मोर सब तैयारी हो गई है। ये कलम ल मैं धर लेथंव, कलम धोखा दे दिही त ओकर बर एक ठो एक्स्ट्रा कलम धर लेथंव। एक्स्ट्रा कलम धोखा दे दिही त एक ठो एक्स्ट्रा कलम धर लेथंव। ये हो गई मोर कलर, ये हो गई इंची टेप, ये हो गई मोर च्यवनप्राश। अगर मैं पानी पिए बाहर जहाँ तो मोर टाइम बर्बाद होही। एक ठो पानी बोतल घलो धर लेथंव। बोतल के पानी खतम हो जाही तो मैं कैसे करिहा? एक काम करत हूँ, 5 लीटर वाला जर्किन ला धर लेथंव। सब तैयारी तो हो गई है। भूख लागी ता, हाँ, अब भूख लागी ता खायो धर लेथंव, झंझट है पूरा। कसा भा धोखा दे दिही। हाँ, दुर्गा भगवान ला धर लेथंव। ये तो पास कर दी। नाम सुन के फ्लावर समझे क्या? फायर है मैं। हाँ, हेलो। हाँ भाई, तैं बहुत पढ़थस का यार? मोला एक ठी उत्तर पूछना रहिस तोर से। पढ़ाई? अरे, तोर भाई पूरा सेटिंग करके रखे हे। सेटिंग? अरे भाई, का सेटिंग करे, महू ल बता देना यार। अच्छा देख, तैं 20 नंबर के ना पन्ना ल फाड़, अउ ना, ओला 12 ठो मोड़ के ना, वो मोजा में ना अच्छा से दबा ले, मोजा में छुपा लेबे, अच्छा से ऐसे करके। अउ सुन, सुन, सुन ना, हाँ, तो पेज नंबर 42 अउ 45 के ना घलो चीर के ना धर लेबे अच्छा से। ओतना 50 नंबर तोर हो जाही अउ 50 नंबर मोर हो जाही। अच्छा सुन ना, ऐसे करके मैं खांसी ना, सब नहीं देखत रही ना। हाँ, तो मैं जे पन्ना के यहाँ कोई पन्ना फेंक दे मोर। कभू ते बेटा धोखेबाजी कर देबे ना, गोड़ हाथ ला धर के ना स्कूल के बाहर से गोड़ निकाल देना। ए, 6 बज गए। अभी 400 बार रट्टा मारे, इसने तो मुस्कान टूरी खा जाही। एक काम करत हूँ, 10 बजे तक ना 5000 बार रट्टा मारत हूँ। ए, चले यार, जल्दी पढ़ लेथन, 6 बज गए हे। ए दे, अतका म 6:05 हो गए हे। ए, शुभ मुहूर्त घलो न हे। चल, सीजी ले फाड़ू मन के वीडियो देख लेथन, कॉमेडी लोग मस्त बनाथे। का वीडियो बनाथे यार, हम मन, ए, मस्त, मस्त। कतई वीडियो बनाथे यार, मन, वाह। ए, 7 बज गए, 7 बज गए। अरे, बढ़िया। पाछू पेट गुड़गुड़ गुड़गुड़ करे, तो कैसे करिहा? चल, कुछ खा लेथन। चल दादा, अब तो बने पेट पूजा हो गए, तन तन खा दे। अब थोड़े से पढ़ लेथन, नहीं पढ़े तो दादा जूता वाले दुकान में लगा देही। अउ मुड़ी ल बोझ के कही देखा ला, "ए छोटू, जूता दे रे," कके। दादा, ये सब मोर काम सामी करना है। चल, पढ़ लेथन दादा, पढ़ लेथन। अरे यार, अब देखे नींद लागत हे, अब कैसे कर? हाँ, एक काम करत हँव, नहा के आ जात हँव, बढ़िया लागही। 2 hours later. देख, 12 तो बज गे हे, पढ़ के काय करिहैं? आगू में चौहान बैठे हे, अउ पीछू में चंद्रा जी बैठे हे। ओमन तो मोला पास हे, पूरा तो बताई देही। अब ऐसे तू जा, समझो काय करिहैं? त जय जोहार संगवारी हो। त देख सकत संगवारी, हमन वीडियो बनात बनात रात हो गे हे। स्कूल आए के बाद हमन वीडियो बनाए चालू करे हन, आधा हमर गैंग के मन घर चल दे, रात हो गे, बहुत रात हो गे हे। त अभी हमन के वीडियो कंप्लीट होइस संगवारी हो, अउ कल सुबह आप मन ला वीडियो देखे मिलही। त देख सकत संगवारी हो, लाइट ह घलो कट गे हे। ए लाइट चालू कर यार। हाँ, त देख सकत संगवारी हो, लाइट ह घलो धोखा दे दिसे। ये तो बहुत अंधियार हो गे संगवारी हो। चला, अब लाइट आ गे हे। त संगवारी हो, नवरात्रि आ गे हे। हमर ग्रुप के तरफ से आप सबो मन ला नवरात्रि के ढेर ढेर बधाई अउ शुभकामना। अउ ऐसे सपोर्ट करत रहा, ऐसे मया दुलार बनाए रहा, बस अति कामना हे तुमन से। बाय बाय, टाटा। बाय बाय, टाटा। लाइक करा, सब्सक्राइब करा।